अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नींद सेहत के लिए बहुत ज़रूरी है। 24 घंटे में ज़्यादा से ज़्यादा 8 घंटे और कम से कम 6 घंटे नींद करना बहुत ज़रूरी है। नींद से आदमी को फरहत मिलती है, ताजगी मिलती है और थकावट दूर होती है। और याद रखें कि नींद मुकर्ररा वक्त पर करना बेहतर है। यानी नींद करने का वक्त मुकर्रर होना चाहिए, उस वक्त सो जाना चाहिए। और कोशिश ये करनी चाहिए कि जल्दी बंदा सोए और जल्दी उठे। आम तौर पर रात के 10 बजे सो जाए, सुबह 4 बजे उठे। 6 घंटे की नींद बेहतर होती है। हद से ज़्यादा सोना सुस्ती और काहली लाता है और बाज़ औक़ात ये मौत का सबब भी बन जाता है। हर आदमी को अपनी सेहत बहाल रखने के लिए कम अज़ कम 6 से 8 घंटे तक सोना ज़रूरी है। नींद से बहुत सारे फ़ायदे हासिल होते हैं। बंदा जो खाता पीता है उसका हाजमा भी नींद की हालत में तकमील पाता है। और याद रखें कि सुबह सवेरे उठना और रात को जल्दी सोना ये बहुत बेहतर है सेहत के लिए। पुरसकून नींद अच्छी सेहत की अलामत है। ये जिस्मानी थकावट दूर करती है और बंदे को तरोताज़ा बना देती है। हाजमा दुरुस्त हो जाता है। खाने की बेतरतीबी जो है वो नींद की दुश्मन है। जो लोग कभी खाना दोपहर को खाते हैं, कभी शाम को खाते हैं, कभी रात को खाते हैं, तो गोया खाने का वक्त मुकर्रर नहीं है। ऐसे लोग नींद के सुकून से दूर रहते हैं। जो लोग वक्त पर खाना खाते हैं यानी उन्होंने वक्त मुकर्रर कर लिया है और उस वक्त खाना खाते हैं तो वो नींद का खूब मज़ा लेते हैं। वक्त पर खाना खाना नींद का सुकून लाता है और वक्त मुकर्रर पर सोना ये सुनहरी असूल है। जैसे मैंने अर्ज़ किया कि जल्दी सोएं और जल्दी उठें। और हमेशा कोशिश करें कि टीवी कंप्यूटर स्क्रीन पर ज़्यादा देर ना बैठें, क्योंकि इससे जो बंदे के हिस्स होते हैं यानी जो कि सेंस आर्गन होते हैं सोने के, वो फिर अपना असर खो बैठते हैं और बंदे की नींद उचाट हो जाती है। क्योंकि उसके अंदर जो सोने का निज़ाम है वो डिस्टर्ब हो जाता है। लिहाजा कंप्यूटर स्क्रीन हो या टीवी हो, इसके सामने ज़्यादा बैठना बंदे को नींद की नेमत से महरूम कर देता है। बिस्तर ज़्यादा नरम नहीं होना चाहिए। कमरे का दर्जा हरारत भी मोतदिल हो यानी दरमियाना हो, तो नींद बंदे को खूब आती है। खाना कम अज़ कम 2 घंटे पहले खा लिया जाए, यानी नींद करने से 2 घंटे पहले खाना खा लिया जाए, ये बेहतर है। और खाना खाकर फौरन सोना ये बंदे को कमज़ोर कर देता है। और ज़्यादा सोना तो बिल्कुल ही कमज़ोर कर देता है और बाज़ औक़ात अर्ज़ किया कि ज़्यादा सोने से बंदे मर भी जाते हैं। नींद की कमी ये भी जानलेवा होती है और बाज़ औक़ात नींद का ना आना बंदे को पागलपन तक ले जाता है। इसलिए नींद 6 से 8 घंटे करना बेहतर अमल है। और इतना नींद यानी 6 घंटे या 8 घंटे, बस ये बहुत बेहतर है। इससे बंदा
चुस्त भी रहता है, सेहतमंद भी रहता है और अपने काम भी पाया तकमील को पहुंचाता रहता है। और कोशिश करें कि हमेशा ढीले ढाले लिबास में सोएं, चुस्त लिबास में ना सोएं। पैंट शर्ट में या इस तरह की हालत में नहीं सोना चाहिए। ढीला ढाला लिबास होना चाहिए। और हमेशा याद रखें कि नंगा नहीं सोना चाहिए, क्योंकि रहमत के फरिश्ते दूर हो जाते हैं। और सबसे जो बड़ी दुश्मन है नींद की, वो दो चीज़ें जो कि आम तौर पर मुआशरे में मौजूद हैं। एक सिगरेट की आदत और दूसरी चाय पीना की आदत। चाय जो होती है, जो जो लोग ज़्यादा चाय पीते हैं वो अपनी नींद के दुश्मन हैं, क्योंकि चाय पीने से वो सेंस ऑर्गन जो कि नींद कराने वाले होते हैं वो डिस्टर्ब हो जाते हैं, और इस तरह बंदा जो है वो नींद की लज्जत नहीं उठा सकता। इसी तरह जो सिगरेट ज़्यादा पीते हैं उनके साथ भी यही होता है, और जो नशा करते हैं वो भी इसी के अंदर ही मुब्तला हैं, तो वो नींद की लज्जत नहीं उठा सकते। उनका जिस्म जो है फिर वो कमज़ोर होना शुरू हो जाता है और सेहत बर्बाद होना शुरू हो जाती है। इसलिए चाय बस वो कहते हैं कि दवाई के तौर पर पीना चाहिए, क्योंकि चाय का पहले यही रिवाज होता था कि ये दवाई के तौर पे दी जाती थी। लेकिन बाद में लोगों ने इसको एक ट्रेंड बना लिया, जिसकी वजह से अब ये हर वक्त चाय ही पेश की जाती है, और ये एक नशा है जो कि बेहतर नहीं है और नींद का दुश्मन है। इसी तरह सिगरेट वाली आदत भी और नशावर चीज़ें भी ये छोड़ देनी चाहिए, ताकि नींद जो है पुरसकून बंदे की आए। इसी तरह वर्जिश की आदत भी डालनी चाहिए, क्योंकि वर्जिश जो होती है वो नींद लाने वाली चीज़ है। और हमेशा याद रखें कि जब सोना चाहें तो सोने से पहले सूरह मुल्क पढ़ लें, क्योंकि कब्र में भी ये साथी होती है और शिफात के लिए भी क़यामत के दिन साथ देगी। और सोने से पहले वज़ू करके सोना चाहिए। वज़ू करके जो सोता है वो अल्लाह की रहमत में होता है, शैतान उसके करीब नहीं आता, और ना कोई जादू का असर उस पर होता है और ना किसी और चीज़ का साया या असर या कुछ ऐसी चीज़ जो कि शरारत और नुकसान देने वाली है उस बंदे के करीब नहीं आती जब वो वज़ू के साथ होता है। और सबसे बड़ी बात यह है कि अगर उसकी मौत लिखी हो तो फिर ईमान के साथ हो जाती है। और सोने से पहले सुबहान अल्लाह 33 दफ़ा, अल्हम्दुलिल्लाह 33 दफ़ा और अल्लाह अकबर 34 दफ़ा पढ़ लें। ये बेहतर अमल है। इससे बंदे की थकावट भी दूर हो जाती है, जिस तरह के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत फ़ातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा से फरमाया था। इसी तरह सोने से पहले आयतुल कुर्सी पढ़कर सोएं तो सुबह तक फरिश्ता आपकी हिफाजत करता रहता है, और शैतान भी करीब नहीं आ सकता। ना किसी का कोई जादू आप पर असर कर सकता है और ना ही कोई नुकसान देने वाली चीज़ आपके करीब आ सकती है। सो आयतुल कुर्सी पढ़ के सोने से बंदा हिफाजत के साथ सोया रहता है। तो दाएं जानिब किबला रूह होकर सोना चाहिए, और यही तरीका सुन्नत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी है। और दुआ ज़रूर पढ़नी चाहिए कि अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतो व आहया, अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतो व आहया। ऐ अल्लाह, मैं तेरे ही नाम से मरता हूँ और तेरे ही नाम से जीता हूँ। ये मैं जिंदा भी, ये जो मौत होती है, जो नींद होती है, ये भी एक मौत होती है। कुरान पाक में इसको मौत फरमाया गया है। इसलिए याद रखें कि रात को जब आप सोते हैं, सोने से पहले जो आपने अमल किया
یا وہ عمل کرتے ہوئے سو گئے تو وہ آپ کا عمل جو ہے وہی، اگر آپ کو رات میں موت لکھی ہے صبح نہیں اٹھنا تو وہی آپ کا آخری عمل ہے، اور آخری عمل جس پر بندہ مرتا ہے اور وہی عمل بندے کے لیے اگلی زندگی میں جب وہاں قبر سے اٹھے گا تو اسی عمل سے اٹھے گا، یعنی وہی عمل کرتا ہوا اٹھے گا۔ اس لیے یاد رکھیں کہ رات کو سونے سے پہلے وہ عمل کریں جو آپ نے قبر سے اٹھ کے پھر کرنا ہے۔ تو گویا آپ اگر بے حیائی، بدکاری اور برائی کا عمل کرتے ہوئے سو گئے تو سمجھو کہ آپ نے وہ عمل کیا جس میں حدیث میں یہ آتا ہے کہ بے حیائی، بدکاری جب بندہ کرتا ہے تو اس کا ایمان اس کے اندر نہیں ہوتا، وہ اس سے نکل جاتا ہے، وہ باہر معلق ہو جاتا ہے۔ جب بندہ بدکاری کر لیتا ہے تو پھر اس میں واپس آتا ہے۔ تو اس لیے اگر کوئی بندہ بدکاری، بے حیائی، برائی کرتے ہوئے سو جاتا ہے تو اسی میں نیند آ گئی تو وہ اس میں تو ایمان نہیں تھا، اور وہ آخری عمل اس کا یہی تھا۔ تو اگر وہ رات کو اس کی موت لکھی ہے تو وہ مر گیا تو وہ کفر کی حالت میں مرا، تو پھر قیامت کے بعد جب قیامت کے دن اٹھے گا تو پھر وہ کس حالت میں اٹھے گا آپ خود ہی سوچ لیں۔ اس لیے سونے سے پہلے آپ کا وہ عمل ہونا چاہیے جو آگے آپ کے لیے بہتری کا سبب ہو، کیونکہ نیند کو موت فرمایا گیا ہے۔ تو اس لیے ہمیشہ کوشش یہ ہونی چاہیے کہ توبہ استغفار کریں، اور جتنے گناہ ہو چکے ہیں معافی کی مانگیں اللہ تعالیٰ سے، اور پھر توبہ کریں کہ آئندہ کوئی ایسی حرکت نہیں کریں گے، کوئی گناہ نہیں کریں گے۔ اس کے بعد بندہ سوتا ہے تو پھر وہ بات بہتر ہے۔ اگر توبہ استغفار نہیں کرتا، ایسے ہی سو جاتا ہے تو یہ سمجھو پھر وہ گناہ جو غلطیاں ہو گئی ہیں، اگر اس کی یہ رات آخری تھی اور مر جاتا ہے تو پھر قیامت کے بعد اسے حساب دینا پڑے گا۔ نیند آور گولیاں نہ کھائیں بلکہ اپنی عادت بنائیں کہ نیند ضرور آئے گی۔ ایک ضروری بات جو بہت اہم ہے وہ یہ ہے کہ سونے سے پہلے 3 دفعہ بستر کو ضرور جھاڑیں، کیونکہ جب آپ سوتے ہیں تو بندہ جو ہوتا ہے نا، اس کے اندر میٹابولزم جو ہے اس کے، یعنی بہت سارے سیل جو جسم کے ہیں وہ خلیے جن کو کہتے ہیں، وہ ٹوٹتے بھی رہتے ہیں اور بنتے بھی رہتے ہیں، جن کو ٹوٹنے کو کیٹابولزم کہتے ہیں اور بننے کو اینابولزم کہتے ہیں، اور ایز اے ہول اس کو میٹابولزم کہتے ہیں۔ تو اس عمل میں وہ سیل، وہ خلیے جو ٹوٹتے رہتے ہیں، بعض اس جلد کے ہوتے ہیں جو ٹوٹ کر بندے کے بستر پر گر جاتے ہیں، اور وہ بندے کے لیے بہتر نہیں ہوتے۔ اس لیے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا تھا کہ آپ سونے سے پہلے 3 دفعہ بستر کو جھاڑیں تاکہ وہ ایسے جو خلیے آپ کے گرے ہوئے ہیں جو آپ کے لیے بہتر نہیں ہیں وہ نکل جائیں، تو ہٹ جائیں، تو آپ کا بستر صاف ہو جائے۔ آج سائنسدانوں نے یہ معلوم کیا کہ کیٹابولزم سے وہ جو خلیے بندے کے جسم میں یا سکن کے وہ باہر نکل کے گر جاتے ہیں تو وہ بندے کے لیے بہتر نہیں ہوتے۔ اس لیے بستر کو جھاڑنا وہ بہتر عمل ہے۔ آج کی سائنس نے یہ بتا دیا، اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے پہلے ہی ہمیں بتا دیا تھا۔ اس لیے بستر کو جھاڑ کر آپ سوئیں، اور یاد رکھیں کہ اگر آپ سونے سے پہلے مسواک کر لیں تو آپ کا ہاضمہ ٹھیک رہے گا، آنکھیں روشن رہیں گی، دانتوں کی جو مہلک بیماریاں ہیں ان سے بھی بچے رہیں گے، اور دل جو ہے وہ بھی پرسکون رہے گا، اس کی بیماریاں بھی نہیں ہوں گی، اور معدے کی جو بیماریاں ہوتی ہیں ہاضمے کی ان سے بھی آپ محفوظ رہیں گے اگر آپ سونے سے پہلے مسواک کر کے سوئیں۔ اور یاد رکھیں کہ جو ہے ہمیشہ جب آپ سونے کے بعد جب اٹھتے ہیں دوبارہ
تو پھر آپ اللہ کا شکر ادا کریں، آپ کہیں الحمدللہ الذی احیانا بعد ما اماتنا و الیہ النشور۔ الحمدللہ، اے اللہ تیرا شکر ہے، الذی احیانا، وہ اللہ جس نے مجھے زندہ کر دیا، بعد ما اماتنا، کہ ہم تو مر گئے تھے، مرنے کے بعد اللہ تعالیٰ نے مجھے زندہ کر دیا، و الہ النشور، اور اسی کی طرف ہی ہم نے لوٹ کر جانا ہے۔ تو یہ موت ہوتی ہے جو کہ ہم، اچھے لوگ کہتے ہیں کہ بندہ جب وہ سو کر اٹھتا ہے تو دوبارہ اپنے ایمان کی تجدید بھی کرے اور کلمہ بھی پڑھے۔ میں تو کوشش کرتا ہوں کہ آمنت باللہ و ملائکتہ و کتبہ و رسلہ والیوم الآخر والقدر خیرہ و شرہ من اللہ تعالی والبعث بعد الموت۔ امنت باللہ کما ہوا باسمائہ و صفاتہ و قبلت جمیع احکامہ اقرار باللسان و تصدیق بالقلب۔ اور اس کے بعد میں یہ بھی پڑھتا ہوں، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، اشہد ان لا الہ الا اللہ وحدہ لا شریک لہ واشہد ان محمدا عبدہ ورسولہ، سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ واللہ اکبر ولا حول ولا قوة الا باللہ العلی العظیم۔ لا الہ الا اللہ وحدہ لا شریک لہ، لہ الملک و لہ الحمد، یحیی و یمیت وہو حی لا یموت، ابدا ابدا، ذو الجلال والاکرام، بیدہ الخیر وہو علی کل شیء قدیر۔ استغفر اللہ ربی من کل ذنب اذنبته عمدا او خطأ سرا او علانیۃ واتوب الیہ من الذنب الذی اعلم ومن الذنب الذی لا اعلم انک انت علام الغیوب وستار العیوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة الا باللہ العلی العظیم۔ اللہم انی اعوذ بک من ان اشرک بک شیئا وانا اعلم به واستغفرک لما لا اعلم به، تبت عنہ وتبرأت من الکفر والشرک والکذب والغیبۃ والبدعۃ والنمیمۃ والفواحش والبہتان والمعاصی کلها، واسلمت واقول لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ۔ پھر اس کے بعد میں یہ بھی پڑھتا ہوں، الحمد للہ علی نعمت الاسلام وکفا بہا من نعمتی، الحمد للہ علی نعمت الایمان وکفا بہا من نعمتی، الحمد للہ رب العالمین۔ پھر درود شریف پڑھتے ہیں، پھر اللہ کا شکر ادا کرتے ہیں کہ اللہ تعالیٰ نے کرم کیا۔ تو اس طرح اگر آپ بھی کریں تو کیا بات ہے۔ اس طرح سے بندہ جب سوئے تو ڈھیلے ڈھالے لباس میں سوئے، چست لباس میں نہ سوئے، اور اگر بندے کو ڈراؤنے خواب کسی کو آتے ہوں تو سورہ محمد پڑھ کر سوئیں۔ تو اس طرح سے آپ کوشش کریں ہمیشہ، جو ہے دیکھیں ہماری زندگی چھوٹی سی ہے، اگر ایک ایوریج عام زندگی لیں 60 سال کی ہو، تو اس میں سے اگر آپ 8 گھنٹے بھی روزانہ سوئیں تو 20 سال تو آپ کے سونے میں لگ جاتے ہیں، تو باقی 40 سال بچے۔ اب 40 سال میں آپ دیکھیں اگر 2 گھنٹے کھانے میں لگتے ہیں تو 5 سال تو ادھر چلے گئے۔ اسی طرح آپ سکول، کالج یا دفتر جاتے ہیں تو آپ کو 8 گھنٹے وہاں لگتے ہیں، تو 20 سال ادھر چلے گئے۔ اسی طرح سے آپ ٹی وی دیکھتے ہیں یا کوئی کام کرتے ہیں، آپ 2 گھنٹے دوبارہ کوئی ایسے بچوں میں بیٹھتے ہیں یا ایسے، تو وہ 5 سال اور چلے گئے، تو 50 سال تو اسی طرح ہو گئے نا پورے، اور باقی بچے 10 سال آپ کے۔ اگر آپ کی عمر 60 سال ہو تو پھر اب وہ آپ دیکھیں وہ 10 سال میں سے آپ دیکھیں کہ آپ جیسے کوئی بیمار، قدرتی طور پر آپ بیمار ہو جاتے ہیں یا کچھ ہو جاتا ہے، یہ بھی آخر زندگی میں ہوتا ہے نا، تو سمجھو آپ یوں سمجھے آپ کی زندگی میں 5 سال ادھر چلے گئے، تو آپ کے پاس 5 سال بچتے ہیں۔ اب 5 سال کا مطلب ہے اگر آپ 2 گھنٹے روزانہ اللہ کے ساتھ تعلق رکھیں
तो 2 घंटे का मतलब 5 नमाजें भी पढ़ें और थोड़ा सा कुरान शरीफ भी पढ़ लें तो आपका अल्लाह से ताल्लुक़ जुड़ा रहेगा। सिर्फ आप 5 साल यानी 2 घंटे देंगे तो आपने 55 साल वैसे गुजार लिए अपने कामों में, और सिर्फ 5 साल अल्लाह को देंगे तो अल्लाह आपको इस दुनिया से ईमान के साथ अपनी रहमत के साथ उठाएगा और आखिरत में जन्नतुल फिरदौस में जन्नत के आला मकाम आपको अता फरमाएगा। तो ऐसा करने की कोशिश तो करें ना। तो इसीलिए मैंने अर्ज़ किया, आज मैंने आपको नींद के बारे में बताया। तो हमेशा याद रखें कि सोने से पहले ये सोच लें कि नींद मौत है, और मरने से पहले बंदे को सब कुछ करना चाहिए। क्या करना चाहिए? पहले पहले आप बिस्मिल्लाह पढ़कर घर के दरवाजे बंद कर दें, खाने पीने की अशिया को ढक दें, चूल्हा मोमबत्ती हो या चिराग हो कोई चीज़ हो उसको बुझा दें, वज़ू कर लें, मिसवाक भी कर लें, सूरह मुल्क की तिलावत कर लें, अल्लाह ताला से माफ़ी मांग लें और सच्ची तौबा कर लें। और जो आपने जिस जिस को तकलीफ़ दी है, वो आपको किसी किसी ने तकलीफ़ दी है अगर, तो आप उन सब को माफ़ कर दें। इसी तरह अगर आपने किसी का कर्ज देना है या आपने किसी का हक मारा है, आप एक कागज़ पर लिख दें ताकि आप रात को मर जाएं तो कल को सुबह कोई कागज़ पढ़कर वो आपकी वसीयत को पूरा कर दे। इसी तरह सुबहान अल्लाह 33 बार, अल्हम्दुलिल्लाह 33 बार, अल्लाह अकबर 34 बार पढ़कर सो जाएं। आयतुल कुर्सी पढ़ना ना भूलें ताकि आपकी सारी रात फरिश्ता हिफाजत करता रहे। और सूरह इखलास, सूरह फलक और सूरह नास 3 3 बार पढ़ें, और हर बार पढ़ के आप हाथों पे फूकें और फिर अपने हाथ को जिस्म पर फेर लें। 3 दफ़ा ऐसा करें। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी ऐसे ही किया करते थे। और फिर बिस्तर को झाड़कर दाई दाएं करवट पर ज़िक्र इलाही करते हुए दुरूद व सलाम के साथ सो जाएं, अल्लाह ताला की हिफाजत में और अल्लाह की रहमत से। फिर अगर नसीब हो सुबह उठना तो फिर अल्लाह की रहमत से अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अहयाना बादा मा अमातना व इलैहि नशूर पढ़ते हुए उठ जाएं। अल्लाह का शुक्र अदा करें। अगर रात आखिरी थी और मौत आ गई तो इंशाअल्लाह आपको फिर मौत ईमान पर आएगी, और इंशाअल्लाह जन्नत में अल्लाह ताला आपका घर बनाएगा। अल्लाह ताला हम सब का घर जन्नत में बनाए और इस दुनिया से ईमान और दीन इस्लाम और आमाल साले के साथ उठाए। आमीन।